ਅਸੀਂ ਕੁੜੀਆਂ ਸ਼ਹਿਰ ਦੀਆਂ ਦੁਬਈ ਆਈਆਂ ਪੈਰਾਂ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਲੱਛੀਆਂ अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। शेख हन्नान पन्नान बिन अरफान बिन कप्तान। ਅਸਲ 'ਚ ਤੁਸੀਂ ਸਮਝਣ ਨਹੀਂ ਬੱਟ ਸਾਹਿਬ ਸ਼ੇਖ ਹਨਾਨ ਬਿਨ ਸੁਲਤਾਨ ਬਿਨ ਨੁਮਾਨ ਬਿਨ ਕਪਤਾਨ ਤੁਹਾਨੂੰ ਸਲਾਮ ਪੇਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। वला सलाम वला कबूल है वालेकुम अस्सलाम। वला कैफ हाल है हाँ, किसको मिलने आए हैं? वला माहौल खूबसूरत है वला मेहमान है कामरान है हाँ जी कामरान अकमल जी वला माशाअल्लाह। क्रिकेटर पाकिस्तान वला कुल्लु दुनिया फेम है हाँ जी। वला सही बैटिंग सही कीपिंग कैच वाफर मकदार वला स्कोर वाफर मकदार शख्सियत लाइक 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 المحبة الخاصة ولا العامة ولا الدعوة ولا الدبية ولا كل ولا الشارجة ولا الخراق ولا الخاصة ولا عرب ولا الأمارات ولا زيتون تيل ولا سوكي ماتشيون ولا شوارتون ولا النعم السيل الأخراق ولا جسم تنقان بطن समझ आई। क्रिकेट खेलना आना है लड़ना आना है पाकिस्तानी वला खुराक النعم ولا السيل ولا العلو ولا البطية ولا البندية ولا التورية الليسة ولا السبزية ولا الشيكن ولا البريلر والنعم الطاقة ولا المصوصة ولا كل ولا البني ولا الجودة ولا الفتة اللاقة ولا الكمدوري ولا السيل ولا الخراك العرب ولا الأمارات ولا الخمسة ولا السيل अहमद भाई जी सर। ਤੁਹਾਡੇ ਮਤਲਬ ਦਾ ਮੈਨੂ ਜੇ क्या शेखा वला नाल फिल्म स्टार भी बैठे नजर आओ भी तारीफों हो जाए। ولا بعدل ولا خشامة ولا الحسنى ولا حسن ولا الخاصة ولا نرمة ولا العمدة वाह वाह। ولا الباكستاني ولا السونغا पलकां दा चिमटा बजा के तेरे नाल मुहब्बतां पा के मैं लुटी गई सोहणिया वे मैं लुटी गई ولا بعدل المشهور السونغا ولا ناتسن بتيا نرمة ولا الفرمايشة ولا دركار ولا السونغا ولا بعدل المدة ولا الشانر मेरे मखना ولا المحول ولا كل ولا التبديلة ولا كامرانا ولا لبتة ولا अरबल अमारात ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਦੁਬਈੋਂ ਆਏ आपकी भरपूर तालियों में निर्मा ولا निर्मा ولا निर्मा ओ चन मेरे मखना ओ चन मेरे मखना के हंस के एक पल इधर तकना के नजर रसना नांदा चकना ओ चन में मखना ओ चन मेरे मखना के हंस के एक पल इधर तकना के नजर रसना नांदा तकना ओ चन मेरे मखना ओ चन मेरे मखना लाल गुलाबी बुलियां मैं सदके ओ किते दियां लाल गुलाबी बुलियां मैं सदके हौली हौली ओ दिस दे दंद मोतियां वर्गे दिल ते जादूगरियां कर गए ओ दिल ते जादूगरियां कर गए कि मुश्किल हो गया साडा बचना ओ चन मेरे मक्खना के हंस के एक पल इधर तकना के नजर रसना नाथ चकना ओ चन मेरे मक्खना ओ चन मेरे मक्खना ओ चन मेरे मक्खना चन मेरे मक्खना ओ चन मेरे मक्खना ओ चन मेरे मक्खना ओ चन मेरे मक्खना ओ चन मेरे मक्खना मरहबा बहुत अच्छे यार शेख उन्होंने रहने दे ओदे तो वधिया ते तू कर लिया यार मैं अपने जमाने दी निर्मा ही